जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, हमन जो पढ़त हन कक्षा 7वीं, ओकर अध्याय 5, जेकर नाम है कोष्ठकों का प्रयोग, ओकर अंतर्गत आज हमन ला उदाहरण क्रमांक 18 ला हल करना है। तो आओ उदाहरण क्रमांक 18 ला हमन हल करन। तो उदाहरण क्रमांक 18 बोलथे सरल कीजिए, ठीक है। ये आपके सामने कुछ व्यंजक लिखाए हवय, एला हमन ला सरल करना है, ठीक है। तो ये सरल कैसे होही? तो ये जो कोष्टक के म उपयोग करे गे हे, एला हटा देना है, ठीक है। तो आओ कोष्टक ला हटाथन, और कोष्टक हटाए के दौरान जो क्रिया होही, वोला करते हुए ये प्रश्न ला हमन सरल कर देथन, ठीक है। तो ओकर बर आप मन लिखव हल। हल लिखे के बाद एक बार फिर से प्रश्न ला आप मन लिख लो, ठीक है। तो ये मैं एक बार अउ लिख देव, ठीक। अब का होथे, जो कोष्टक हटाए के नियम होय, आप मन तो जानते हो कि हमन सबले पहली रेखा कोष्टक हटाथन, फिर छोटा कोष्टक हटाथन, फिर मंझला कोष्टक हटाथन, फिर बड़े वाला। तो एमा रेखा कोष्टक नहीं है, तो छोटा वाला कोष्टक हवय, ये मेर देखव आप मन, ये, ठीक है। तो एकर जो अंदर के संख्या है, वो मन हा सजाती नहीं है। देखव, एक ठो मा जो चर राशि हवय, वो ए हवय, एक ठो मा जो चर राशि है, वो बी हवय, ठीक है। तो एमा जुड़े अउ घटे के क्रिया नहीं होवय, तो हमन का करबो, कोष्टक ला हटा देबो। लेकिन ये मेर देखव, कोष्टक के बाहर मा ऋण के चिन्ह हवय, ठीक है। तो मैं आप मन ला बताए हौं कि यदि कोष्टक के बाहर ऋण के चिन्ह है, मतलब वो मेर ऋण 1 हवय, तो ऋण 1 के जब अंदर वाले संख्या के साथ गुणा होथे, तो वो का करथे, अंदर के जो चिन्ह हवय, ओला बदल देथे। तो आओ, एला हमन हा हटाथन, तो ये 5a, ठीक है, फिर ये धन, ये मंझला वाला कोष्टक लगाओ, ये 3b, है ना, और ये धन हवय, तो ऋण और धन के मेर गुणा होही, तो हमन ला ऋण मिलही, ठीक है। फिर ऋण और ऋण के गुणा होही, तो एमेर धन मिल जही, तो ये 4b हो गए, ठीक। अब आगे देखव, 5a धन, ये मेर देखव, ये मेर 3b हवय और 4b हवय, दोनों में सजातीय चर राशि हवय, ठीक है। तो दोनों में जुड़े या घटे के क्रिया हो सकत हे। अब देखव, दोनों संख्या धनात्मक हे त जुड़ही, ठीक है। तो 3b और 4b ये दोनों ला जोड़बो तो हमन ला मिलही 7b, ठीक है। और एती का है, ऋण 2a, ठीक। अब फिर से आप मन ये जो मंझला वाला कोष्टक है, येला हटाओ, ठीक है। तो येला हटाबो तो बाहर में धन के चिन्ह है, तो अंदर के चिन्ह में परिवर्तन नहीं आवय, ठीक है। ये प्रकार से अब देखो, ये 5a और ये 2a, ये दोनों का हवय, सजातीय चर राशि है, एमा जुड़े अउ घटे के क्रिया हो सकत हे। तो देखो, 5a मेर धनात्मक में है और 2a हा ऋणात्मक में है, तो धन और ऋण हमेशा घटथे, चिन्ह हमेशा बड़ी संख्या के लगथे। तो देखो, ये 5a धनात्मक है, ये बड़े संख्या है, एकर सेती जो उत्तर आही वो धन में आही है मेरा। तो 5a में अब 2a घटाहू तो आप मन ला मिलही 3a, ठीक है। धन ला लिखे के जरूरत नहीं होवय, 3a आगे और ये मेर हे 7b, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से ये ह का होइच, सरल होइच, यही आप मन के आंसर है और यही आप मन के उत्तर है, ठीक है। तो बहुत आसान है। पहली हमन छोटे वाला कोष्टक ला हटाएन, तो ओकर बाहर ऋण के चिन्ह रहिस हे, अंदर के चिन्ह में परिवर्तन हो गे। ओकर बाद देखेन कि 3b और 4b दोनों जुड़त हे, दोनों जोड़ देन। ओकर बाद ये जब मंझला कोष्टक ला हटाएन, तो पता चलिस कि 5a में 2a घट सकत हे, तो ओला घटा देन, ठीक है। तो 3a धन 7b, यही हरे आप मन के उत्तर। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो उदाहरण क्रमांक 18 रहिस हे, येला मैं आप मन ला हल करके दिखाएंव। उम्मीद करत हूँ जो आप मन ला समझाए के मैं प्रयास करेंव, आपके समझ में आइस होही। अउ यदि आप मन के समझ में आए हे तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ कोशिश करहू ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद लइका तक आप पहुँचा पाओ, ताकि वो लइका के आर्थिक स्थिति खराब होए के बाद भी वो शिक्षा ला निशुल्क रूप से ग्रहण कर पाए। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अगले उदाहरण के साथ। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।